नमस्कार, प्रणाम भाई लोग। हम वीर बहादुर उर्फ महावीर मतवाला। जैसे कि भोजपुरी में देखा तानी लोग एक दूसरे के सब नीचा देखावा था, तो यही सब के देखते हुए हम एगो गाना गौले बानी, लिखले बानी, ओके गा के सुनावा तानी वीडियो में। ये गाना के जरूर सुनी लोग और अपन दुलार प्यार देही लोग। एक बार प्लीज़ भाई लोग ये गाना के सुनी, बहुत अच्छा लगी, बहुत अच्छा मैटर लिखले बानी भोजपुरी में। आई सुनी सके। आई भाई लोग आ चुकल बानी हमने अपना संगीत कॉपी के ऊपर सुनी। गाना भोजपुरी भइल अशुद्ध बा, आपसे में करत सब युद्ध बा। गाना भोजपुरी भइल अशुद्ध बा, आपसे में करत सब युद्ध बा। एक दूसरे के सब नीचा दिखावे, एक दूसरे के सब नीचा दिखावे। घुसल सबका भीतर अहंकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा। ये पहला हो गई मुखरा। अब यंत्रा में सुनिए। यह नाम धरी गाना गाई नारी से भैले भारी, अपना पड़ल काहे रुअले खेसारी। नाम धरी गाना गाई नारी से भैले भारी, अपना पड़ल काहे रुअले खेसारी। झूठे इंडस्ट्री में मचल हाहाकार बा, झूठे इंडस्ट्री में मचल हाहाकार बा। करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा। अब आई लास्ट जी भाई लोग, एकदम भक्ति भजन भी जो आवता नु आजकल के कहे के नहीं खे, तो वही थॉट वही सोच के साथ हम लिख ले बानी। भक्ति भजन में भी बाना बातें खास हो, देवघर मंदिर मेला में मिले अह जान हो। जी भाई लोग, ये घड़ी जोन भी मतलब भक्ति आवता देवघर के या दशहरा के, छठ के, जो भी है, अब मतलब कि घाटे पर मिले है ये वो फलान ठेकान लभर भेंट हुई मेला में, तब देवघर में शादी हुई फलान ठेकान, बहुत लोग आवता। तो वही पे इस चीज़ लिख ले बन भैया। भक्ति भजन में भी बाना बातें खास हो, देवघर मंदिर घाटे में मिले अह जान हो। महावीर संघ ना तेजस्वी ना नीतीश सरकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा, करत भोजपुरी के ई बेकार बा। भाई लोग सुननी गाना कैसन हवे, अब रउए लोग बताएं, कमेंट करें का हवे का ना। लेकिन इ तो हकीकते नु बा, सुनते बानी लोगन कि मेला में मिले हो जान हो, तो फुआ फुआ भेजले बारी का गाना आवता है घड़ी कहे के नहीं खे। तो यह सब सोच के थोड़ा लिखनी है गाना के कि अब रउए लोगन बताई का हम गलत लिख ले बानी कि सही लिख ले बानी, कमेंट करी लोग। आ गाना के जितना हो सके शेयर करी लोग। और का हम कह सकेला, अब रउए लोगन के हाथ में बार लोग गार्जियन ही। तो चलिए अब यही सब के साथ जय हिंद जय भारत।